बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं समी इब्राहिम हूँ और आप देख रहे हैं हमारा यूट्यूब और फेसबुक चैनल। 3-4 बड़ी अहम ख़बरें हैं। एक तो ये कि जो शहबाज शरीफ साहब तुर्की जाना चाह रहे थे और इस पर बड़ा जो डिप्लोमेटिक कम्युनिटी है उन्होंने बड़ा इस पर एतराज़ भी किया था। हमने भी बोल चैनल पर ये सवाल उठाया था कि माजी में भी जब ज़लज़ला आया और नवाज़ शरीफ साहब वज़ीर-ए-आज़म थे तुर्की में, तो वो तुर्की के ज़लज़ले पर तो उन्होंने जब जाने की बात की तो पाकिस्तान के सफ़ीर ने उन्हें मना किया कि आप मत जाएं। और अभी भी लगता है ऐसा है कि वहाँ से किसी डिप्लोमेट ने इन्हें मना किया या तुर्की के हुकाम ने कहा है कि अभी हम मेज़बानी नहीं कर सकते, क्योंकि हमारी जो कौम है वो तो इस वक्त एक इंतहाई गम में मुब्तला है और हमारी एफ़र्ट इस वक्त और फोकस ये है कि हम लोगों को मलबे से निकालें और जो बीमार हैं, जो ज़ख्मी हैं, उनको वो हम दें, जो भी सहूलत दे सकते हैं। तो बजाय इसके कि कोई डिग्नेटरी आए यहाँ पर, अगर कोई वैसे मदद करनी है आपने तो उसके हवाले से सर आँखों पर, उसमें पाकिस्तान की आर्मी ने भी भेजे हैं जहाज़ 2, सिविल हुकूमत भी कर रही है। लेकिन उन्होंने ये कहा, ये कम्युनिकेट किया रिपोर्टेडली कि अभी हम मेज़बानी नहीं कर सकते। अब ये स्टोरी इसलिए अहम है कि ये पाकिस्तान में लोगों को बेवकूफ़ बनाते हैं। कहीं पर फ्लड आ जाए, कहीं पर ज़लज़ला आ जाए तो क्या करते हैं, हेलीकॉप्टरों पे बैठते हैं, अपने कुंबे को, दोस्तों को साथ भिजाते हैं। इनके लिए ये एक पिकनिक होती है। फ़ज़ाई जायज़ा लिया, वहाँ पे कैमरा जब ऑन हुआ तो गुफ्तगू शुरू कर दी, उतर गए, खाना पीना इनका साथ अपना, और वहाँ पर बैठ के इन्होंने एक तकरीर की टेलीविज़न पर और उसके बाद फिर खाना खाया और वापस आ गए। तो कहते हैं कि जी सैलाब ज़दगान की खुद निगरानी की, वहाँ पर गए। ये आपको अक्सर नज़र आता है। मुराद अली शाह, क्योंकि सिंध में फ्लड का पानी था तो वो जा रहे हैं, बिलावल भुट्टो साहब जा रहे हैं, ये शहबाज शरीफ साहब ने तो ये पकड़ ही लिया। नवाज शरीफ साहब तो इससे पहले ये करते थे कि खुदा न खास्ता यानी किसी के साथ, किसी बच्ची के साथ भी ज्यादती हुई है ना, तो उसके घर भी हेलीकॉप्टर के पूरी दुनिया को बताते थे कि इनके घर ज्यादती हुई है, और कहते ये थे कि जी मैं तो ये पुरसा देने के लिए आया हूँ। तो बहरहाल अब तुर्की की तरफ से जो जिस तरीके से ये मामला हुआ है, अब जनाब औरंगज़ेब साहबा कह रही है कि वज़ीर-ए-आज़म की मसरूफ़ियत की वजह से ये दौरा हमने मुलतवी किया है। कौन सी आपकी मसरूफ़ियत, आप कर क्या रहे हैं? एक अजीब बहरहाल सुबकी पाकिस्तान की मैं ये बताऊँ आपको कि ऐसा वज़ीर-ए-आज़म जो यहाँ पर फ्लड के मौके पर बड़े बड़े बूट पहन कर तो आप चले जाते हैं, लोगों को चकमा देते हैं, मीडिया पर जालसाजी करते हैं, लेकिन दुनिया इस बात की इजाज़त नहीं देती। तुर्की के हुकाम को अपने अवाम की रिलीफ और रेस्क्यू ज़्यादा अजीज़ है। वहाँ पर हुकूमत का और अवाम का एक मोहब्बत का रिश्ता है। वो इन जालसाजियों से अपने लोगों को बेवकूफ़ नहीं बनाते। तो उन्होंने कहा भाई आप ज़रा आराम करें, हम जो काम कर रहे हैं हमें वो काम करने दें। दूसरा, सदर ममलिकत आरिफ अलवी ने एक ख़त लिख दिया। उन्होंने चीफ इलेक्शन कमिश्नर से ये कहा है कि 90 दिनों के अंदर अंदर इंतखाबात होते हैं जब असम्बलियाँ डिज़ोल्व होती हैं। तो अब KPK और पंजाब असम्बली को डिज़ोल्व हुए 3 हफ्ते गुजर गए हैं और आपने अभी तक इंतखाबात की तारीख नहीं दी। और इसमें मैं आपको बताऊं, इलेक्शन कमीशन की जो बज़ाहिर एक दोगलापन हमें नज़र आया वो ये है कि इन्होंने ज़िमनी इंतखाबात का शेड्यूल तो फ़ौरन दे दिया, लेकिन असम्बलियाँ तहलील हुई, उन इंतखाबात का इन्होंने शेड्यूल नहीं दिया। उस हवाले से लाहौर हाई कोर्ट में भी जस्टिस शाहिद करीम ने ये शायद जस्टिस जवाद साहब हैं, उन्होंने कल के लिए नोटिस कर दिया है इलेक्शन कमीशन को भी, गवर्नर को भी, कि आप आएँ और जवाब दें, क्योंकि वहाँ पर अज़हर सदीक एडवोकेट साहब ने एक एप्लीकेशन डाली है एक शहरी के बिहाफ पर। तो अब सदर ममलिकत का भी ख़त आ गया, और अगरचे ये सदर ममलिकत को मानते नहीं है, लेकिन एक उसकी आइनी हैसियत है। अगर कल कला में ये मामला सुप्रीम कोर्ट में जाएगा तो ये बिल्कुल फिर ये सारे जो स्टेप्स हैं वहाँ पर देखे जाएंगे कि किस किस ने कोशिश की और किस किस ने कोशिश नहीं की। तो ये फंस गई है हुकूमत और इलेक्शन कमीशन, क्योंकि ज़िमनी इंतखाबात का शेड्यूल तो ये फ़ौरन देने के लिए इन्होंने वो कर लिया, लेकिन जो असम्बलियाँ डिज़ोल्व हुई, जो आइन की रिक्वायरमेंट है, उसके लिए ये कहते हैं कि दहशतगर्दी का ख़तरा है और हम इलेक्शन नहीं करवा सकते, हमारे पास लॉ इन्फोर्समेंट नहीं है। लेकिन ज़िमनी इंतखाबात के लिए इन्होंने फौरी तौर पर 33 नशिस्तों का वो शेड्यूल दे दिया था। अच्छा, अब एक और बड़ी अहम खबर है जिसने एक दफ़ा जो सियासी मंजरनामा है उसमें खासी एक हलचल मचा दी है। वो ये है कि 43 अरकान हैं PTI के कौमी असम्बली के, जिन्होंने ये कहा था कि हमने इस्तीफ़ा नहीं दिया, क्योंकि जब इमरान खान साहब ने कहा कि हम शायद असम्बलियों में वापस जा सकते हैं
اور اس کی وجہ یہ تھی کہ ایک تو جو لیڈر آف دا اپوزیشن ہے اس کا آفس اس وقت بالکل راجہ ریاض کے پاس ہے، اور وہ راجہ ریاض اور شہباز شریف مل کے کیئر ٹیکر کا کوئی بھی اناؤنس کر سکتے ہیں۔ دوسری اس میں یہ مسئلہ تھا کہ پبلک اکاؤنٹس کمیٹی کی جو چیئرمین شپ ہے وہ نور عالم کے پاس ہے، نور عالم لوٹا ہو گئے تھے، تو وہ ایک انہوں نے اپنا ایک علیحدہ تماشا لگایا ہوتا ہے۔ تو ایک تو وہ، اور لیکن جو سب سے بڑا جو ایک بینیفٹ تھا یا جس کی وجہ سے اسمبلیوں میں کچھ لوگوں کو واپس بھیجنے کا سوچا گیا تھا، وہ یہ تھا کہ سپریم کورٹ کے فیصلے کی روشنی میں، کیونکہ پارلیمان کے اندر راجہ ریاض جو ہیں وہ پی ٹی آئی کے لیڈر ہیں، تو پھر اگر وہ سارے کے سارے اعتماد کے ووٹ کی ضرورت پڑتی ہے شہباز شریف کو، تو اگر وہ ووٹ دیتے ہیں تو پھر اس کا ووٹ جو ہے نا وہ سپریم کورٹ کے فیصلے کی روشنی میں صحیح تسلیم کیا جائے گا، کیونکہ انہوں نے استعفے بھی اسی لیے قبول کیے تھے سارے کہ پی ٹی آئی کے باقی سارے ممبر ختم ہو جائیں اور صرف وہ راجہ ریاض اور ان کے 20-21 لوگ رہ جائیں گے، تو ہم کہیں گے کہ یہ تو پی ٹی آئی نے ووٹ دیا ہے اور یہ پارلیمانی قائد نے فیصلہ کیا اور وہ اکثریت میں ہے۔ تو یہ جب پی ٹی آئی نے جب یہ اس کو کیلکولیٹ کیا تو واپس جانے کی بات ہوئی، تو انہوں نے جلدی سے راجہ پرویز اشرف صاحب نے سارے استعفے قبول کر کے بھیج دیے، حالانکہ یہ 43 اراکین یہ اسپیکر ہاؤس بھی گئے، یہ پارلیمنٹ بھی گئے، اور انہوں نے بار بار ٹی وی پر بھی کہا کہ ہم اپنے استعفے واپس لے رہے ہیں، لیکن راجہ پرویز اشرف صاحب نے یہ استعفے فائنل کر دیے۔ تو لاہور ہائی کورٹ نے وہ استعفوں کا جو نوٹیفیکیشن تھا الیکشن کمیشن نے جو فوری طور پر دیا، اس کو لاہور ہائی کورٹ نے سسپینڈ کر دیا۔ اب اس کا مطلب یہ ہے کہ وہ 43 جو ممبر تھے قومی اسمبلی کے، اب وہ اس وقت ممبر ہیں، اور اگر وہ ممبر ہیں تو اس کا مطلب ہے کہ راجہ ریاض جو ہیں وہ کسی صورت بھی پارلیمانی قائد نہیں بن سکتے اگر یہ 43 لوگ واپس جاتے ہیں اسمبلی میں۔ آج جوائنٹ سیشن بھی ہے، اب دیکھنا ہے کہ یہ کیا کرتے ہیں، لیکن ڈیفینیٹلی یہ واپس جائیں گے۔ عدالت نے نوٹس کر دی ہیں الیکشن کمیشن کو بھی، اور میرا خیال ہے الیکشن کمیشن کو بھی نوٹس کیا انہوں نے۔ تو اب یہ تو ریکارڈ پہ ہے کہ یہ بار بار کہتے رہے کہ ہم نے استعفیٰ نہیں دیا، ہم نے استعفیٰ نہیں دیا، اور لیکن راجہ پرویز اشرف صاحب کیونکہ ملے ہوئے تھے حکومت کے ساتھ اور ان کو پتہ تھا کہ کیا کرنا ہے، تو انہوں نے یہ فوراً کر دیا تھا۔ اب راجہ ریاض لیڈر آف دا اپوزیشن بھی نہیں رہیں گے، جس کو نامینیٹ کریں گے یہ 43 اراکین وہی ہوگا، اور پھر جو خواتین کی نشستیں اس پر بھی اگر وہ استعفے سارے ویلڈ ہو گئے ہیں، تو جو نئی خواتین بنیں گی اس میں اسی تناسب سے آپ کو ممبرشپ ملے گی جو 2018 کے الیکشن میں تھے۔ تو اب اس میں پی ٹی آئی واضح طور پر اگر اسمبلیوں میں جاتی ہے تو وہ راجہ ریاض صاحب ووٹ بھی نہیں دے سکتے، ان کے ساتھی اعتماد کے اگر ووٹ کی ضرورت پڑے ان کو شہباز شریف صاحب کو، اور جو اہم عہدے ہیں لیڈر آف اپوزیشن اور دوسرے وہ بھی پی ٹی آئی کے پاس آ جائیں گے۔ تو یہ بڑا ایک انٹرسٹنگ سینیریو بن گیا، اس لیے کہ بلوچستان عوامی پارٹی اور ایم کیو ایم آلریڈی وہ کہہ رہے ہیں کہ ہم ہیپی نہیں ہیں وفاقی حکومت سے۔ تو اب پھر دوبارہ شہباز شریف صاحب کی جو حکومت ہے وہ بالکل اس طرح ہوا میں اب لٹک رہی ہے۔ تو فروری کا مہینہ کہتے ہیں 15 فروری تک بڑی امپورٹنٹ خبریں آنے والی ہیں۔ بہرحال یہ تازہ ترین تھی، تو انشاءاللہ جلد آپ سے ملاقات ہوتی ہے۔ اگلی ویڈیو تک اجازت دیجیے، اللہ نگہبان۔